बलरामपुर जिला के सेमरसोत अभयारण्य में सैकड़ों पेड़ के अवैध कटाई के मामला सामने आइस। अधिकारी मन के जानकारी के बाद भी नइ होए हे कोनो कार्यवाही। बलरामपुर जिला के रिजर्व फॉरेस्ट में पेड़ के अवैध कटाई के मामला सामने आए हे। यहाँ ग्रामीण मन जंगल के जमीन ऊपर अतिक्रमण के उद्देश्य से सैकड़ों हरे भरे पेड़ मन ला लगातार काट दिए हे। साथ ही 100 से ज्यादा बड़े पेड़ के भी छोटे कटिंग करके ओला भी कहीं ना कहीं बाहर बेचे के प्रयास करे गे हे। इस संबंध में स्थानीय ग्रामीण मन के शिकायत हे कि जब तक वन विभाग के कर्मचारी मन के मिलीभगत नहीं होही, तब तक के अतेक बड़े संख्या में पेड़ के जंगल के भीतर से कटाई करना लगभग असंभव काम हे। वैसे तो पेड़ काटना गैर कानूनी माने जाथे, लेकिन यहाँ जंगल में 100, 200, 300, 500 पेड़ ला पिछले 1 से 2 महीना के भीतर काटे जा चुके हे। बलरामपुर जिला के सेमरसोत अभयारण्य के कोदोरा रिजर्व फॉरेस्ट के सरगड़ी गांव से लगे जंगल पूरा तरह से साफ हो चुके हे। ग्रामीण मन के कहना हे कि यहाँ जंगल के अवैध कटाई से स्थानीय लोगन मन काफी पैसा कमावत हे और लगातार ये लकड़ी के तस्करी के घटना भी सामने आवत हे। इस संबंध में राज्य सरकार, जिला प्रशासन ला शिकायत भी करे जा चुके हे, एखर बाद भी अभी तक कोई कार्रवाई नहीं होए हे। तो हम लोग कल आए थे, हम लोग को पता चला कि यहाँ पर जंगल सफाई हो रहा है बोल के, तो हम लोग देखने आए तो यहाँ पांच आदमी को पाए काटते हुए। और फिर हम लोग कुछ पाँच बोले तो वही थोड़ा मोड़ा हो गया हम लोग के साथ, वही दो चार गाली गलौज। यहाँ चंद्रिका मुंद्रिका उस दिन थे, यहाँ काट रहे थे, गार्डनिंग कर रहे थे, छोटा पौधा काट रहे थे। मना किया करते, लेकिन बोले, लेकिन क्या मिल जाएगा बाबू, ये सब, ये रिजर्व जंगल है, इतना ना बोलो। सेंचुरी नियम के अनुसार से जो धारा 1926 के हिसाब से हमने पीओआर जारी कर दिया है और इन पे अब कोर्ट चालान की कार्रवाई होगी और इसमें वरिष्ठ अधिकारी हमारे शामिल होंगे और इन पे कोर्ट चालान की कार्रवाई होगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।